जय जोहार, मैं हूं तपेश जैन और आप मन के बाद में स्वागत है। हमर साथ में है छत्तीसगढ़ी सिनेमा के जबरदस्त डायरेक्टर, राइटर। एकर सेती कहिथे कि छत्तीसगढ़ सिनेमा में अगर कोई आदमी है तो एक ही आदमी है, सतीश जैन, सतीश जैन और सतीश जैन। 6 साल बाद में ओकर फिल्म आइस है हंस झन पगली फंस जबे। बहुत जबरदस्त। अभी 10 दिन हो गिस है और 10 दिन में श्याम टाकीज में लोगन मन ला टिकट नहीं मिलथे। हाउसफुल, हाउसफुल और हाउसफुल। सतीश भैया, सबसे पहले तो आप मन ला जबरदस्त बधाई। धन्यवाद, धन्यवाद। पब्लिक ला, जो दर्शक है हमर, दर्शक मन ला बहुत दिल से धन्यवाद कि आप मन ला पिक्चर पसंद आइस और आप मन अतका संख्या में आके पिक्चर देख के रोज नवा नवा रिकॉर्ड बनावत हो। आप मन ला बधाई। ये सब आप मन के प्यार और दुलार के वजह से होवत है। सतीश भैया, हमन मन ला तो मैं जो है 1.5 महीना, 2 महीना पहले ले रहो इंटरव्यू आप मन के, तो मोर उम्मीद रहिस हे, मोर मन में एक बार रहिस हे कि यार 25 हफ्ता ये फिल्म चलही और एकर सेती मैं खुद से, जबकि सब मन जाथे कि तपेश जैन ला जब तक फोन नहीं करबो ना, तब तक वो इंटरव्यू नहीं लेथे, लेकिन खुद से पहुँचे रहे हो, दिल के आवाज़ रहिस हे। आप मन ला कैसे लगथे जब बनाए रहे हो तो आप मन कैसे दिमाग में रहिस हे? दिमाग में रहिस हे कि सफल होही पिक्चर, काकर के गाना वाना मन सब अच्छा बन गए रहिन हे, कहानी बहुत जोरदार रहिस हे, कलाकार मन बढ़िया काम करे रहिन हे, तो मोला विश्वास तो रहिस हे कि हिट होही, लेकिन अतका बड़ हिट होही, महू नहीं सोचे रहे हूँ कि अतका सब पिक्चर का रिकॉर्ड तोड़ दिही, ये महू नहीं सोचे रहे हूँ। मैं हाँ समझ सकूँ कि सतीश भैया, आप मन एक बार बताए रहो कि मोर फिल्म में गाना बड़ा जबरदस्त यूएसपी रहिथे और गाना में आप भयंकर मेहनत करत हो आप मन, मतलब अतेक मेहनत करत हो, अतेक मेहनत करत हो कि एक गाना जो है, एक गाना तो मीठ मीठ लागे मोर मया के बानी, 1 मिलियन मोला लगथे कि आजकल में हो जाही, 1 करोड़, मतलब, 1 करोड़ हो चुके हाँ, 1 करोड़ हो चुके हैं। कैसे लगथे गाना के, का यूएसपी लगथे फिल्म में? गाना 1 करोड़ से ऊपर चले गए है। दूसर गाना भी है ए मोर जहुरिया, वो 70-80 लाख हो गए है। और ऐसने सब गाना की भागत है, एकदम स्पीड से भागत है। तो गाना मन सब सुपरहिट है। आप मन ला गाना भी बहुत पसंद आइस हे, हमन बहुत मेहनत करे, सुनील सोनी बहुत मेहनत करे, रामेश्वर वैष्णव जी है, गिरवर दास मानिकपुरी जी है, विजय है, ये मन सब जन बहुत मेहनत करे हैं और बहुत अच्छा गाना बने हैं। आप मन ला पसंद आइस, ओकर दिल से शुक्रिया। सतीश भैया, आप मन ला का लगथे कि का मैजिक टच है? मोला तो लगथे कि सतीश जैन जी के एक मैग्नेट है ओकर पास में, ओकर मैग्नेट के टच हवे। आप मन ला का लगथे? एकर मैग्नेट है सुनील सोनी, जो ये फिल्म के संगीतकार है। वो अतका सुंदर गाना बनाइस, अतका सुंदर गाना बनाइस कि सबके दिल ला मोह लिस। आज संगीत के वजह से पिक्चर ला ओपनिंग लग गई। मैं हमेशा कहता हूँ कि सबसे बड़े स्टार होथे संगीत, और ये पिक्चर फिर साबित कर दिस हे। और सुनील सोनी ला बहुत, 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 बहुत शुक्रिया। ऐसने मोर सन काम करत रहा जिंदगी भर, बस मोर सन ऐसने पिक्चर बनात रहा, मीठा मीठा संगीत देत रहे। का लगथे कलाकार मन जो है, मन भी बहुत अच्छा काम करे, अनिकृति है, क्रांति है, रवि है, रवि के भी बहुत तारीफ होथे, पुष्पेंद्र भाई है, आज डॉक्टर अजय शाह है, कत के नाम गिनाओ, सब ला आप ला समेट डाले हो ये फिल्म में। मन कुरैशी हरे, वो पहले सुपरस्टार रहिस हे, ओकर सब पिक्चर सुपरहिट। कुछ दिन पहले महूँ कुंवारा तहूँ कुंवारा आइस, वो भी हिट होइस। वो पिछले साल ओकर पिक्चर आए रहिस हे I love you, वो सुपरहिट हो रहिस हे। ओकर पहले BA first year, BA second year, दोनों हिट हो रहिस। वो कमाल के एक्टर है, कमाल के आदमी है और कमाल के, मतलब, ओकर साथ काम करके बहुत मजा आइस। कोई परेशानी नहीं हुई, कोई मजा से बस जैसे बोला वैसे करे। जब बोलो सेट पे आ जाए, तब सेट पे आ जाए। हमेशा बढ़िया सहयोग करिस, बढ़िया कोऑपरेट करिस और बहुत प्यार से काम करिस हे। मन वैसने काम करिस। अनिकृति तो लाजवाब एक्ट्रेस है। लाजवाब है। लाजवाब है, मतलब एकदम नेचुरल एक्ट्रेस है। अभी छालीवुड के सबसे अच्छी एक्ट्रेस बोल सकते हो ला, अनिकृति ला। वैसने रवि बहुत अच्छा काम करे, पुष्पेंद्र, आशीष सेंद्रे, क्रांति, सब जन, सब कलाकार, जतका कलाकार, काकर काकर नाम लो, सब बहुत बढ़िया काम करे। आप मन एक अभी आंदोलन में भी बड़े भागीदारी रहिस हे आपके, मल्टीप्लेक्स में फिल्म लगना चाहिए। आप मन के फिल्म तो खुद मल्टीप्लेक्स वाला मांगथन। का कहिबो आप सतीश भैया कि छत्तीसगढ़ी सिनेमा में निगम के बात रहिस हे, कलाकार कल्याण बोर्ड के बात रहिस हे, सिंगल थिएटर के बात रहिस हे, आप मन टूरिंग टाकीज के कई बार घाव, मोला लगथे 20 साल से आप बात करो तो कि टूरिंग टाकीज की लाइसेंस बिल्कुल आसान रहिस हे। अभी मुख्यमंत्री आए रहिस हे, ये बहुत सारा मांग फिल्म इंडस्ट्री के है, का कहना चाहू आप मन? मुख्यमंत्री आइस हे और वो अब हमर पिक्चर ला देखिस, जाके मॉल में देखिस, मॉल में देखना भी संकेत रहिस कि देखो भाई मॉल वाला मन ला कि हमू मन देखथन मॉल में, हमू मन छत्तीसगढ़ी पिक्चर देखथन। जी। तो छत्तीसगढ़िया मन ला ऐसे कमजोर मत समझो, मैं इनकर साथ हूँ, उनकर आशीर्वाद हमर मन के साथ है और वो साबित कर दिस कि भाई मैं इनकर साथ हूँ। इनकर मन के ख्याल रखो, नहीं तो बहुत तकलीफ हो जाएगी। अउ बहुत सारे मांग हवे फिल्म विकास निगम के। वो सब धीरे धीरे मांग होही, बहुत सारा मांग है हमारा, वो सब सिंगल थिएटर के सब मांग है, सब मांग हमन रखे हन, सब मांग ला हम आदरणीय संस्कृति मंत्री के पास भी रखे हन, मुख्यमंत्री के पास भी जाबो, अभी कुछ दिन में जाके रखबो। और हमला पूरा विश्वास है कि ओमन हमर मांग ला मानही, क्योंकि ये सरकार, ये छत्तीसगढ़िया सरकार है। बहुत अच्छी बात है। आप मन ला एक उपासना वैष्णव जी आपके बड़े प्रेमी हैं, वो पद्मश्री के मांग भी करिस हे कि पद्मश्री तो अब सतीश भैया ला मिलना चाहिए, पहले मिल जाना रहिस हे। का लगथे, ये हम सबके मांग हवे? ये बहुत बड़ा सम्मान है, राष्ट्रीय सम्मान है, सरकार के हमर सम्मान है, देश के सम्मान है। ये सम्मान पाके कोई भी गौरवान्वित होही, लेकिन ओकर जो तरीका है कि खुद फॉर्म भरो और खुद मांगो, तो वो हा थोड़ा ठीक नहीं लगथे आप मन कि आप मन से मैं सम्मान मांग के लिए जाना वाला सम्मान भी कोई सम्मान नहीं होय। अगर सरकार, देश की सरकार अगर मोला इस लायक समझथे तो मोला सम्मान दिही, तो मोला बहुत खुशी होही, बहुत खुशी होही। हमन मन सब मांग करत हन सरकार से कि आप मन ला पद्मश्री का, ओखर से भी बड़े सम्मान होथे। छत्तीसगढ़ रत्न तो आप मन होई। एक अउ बात आप मन के बहुत इंपॉर्टेंट हवे कि छत्तीसगढ़ी सिनेमा में अब बाढ़ आ जाही छत्तीसगढ़ी सिनेमा के। वो सब बनइया मन ला का कहिबो कि मोला लगथे कि ट्रेनिंग के भी जरूरत है एक ठो, कि यहाँ पर स्क्रिप्ट में अच्छा काम करे के जरूरत है, डायरेक्शन में काम करे के अच्छा जरूरत है। का लगथे, का कहिबो? नहीं, हाँ, सरकार ला फिल्म मेकिंग के इंस्टीट्यूट खोलना चाहिए, जहाँ पर अभिनय और फिल्म मेकिंग के प्रशिक्षण दिया जाए। हमन से जितना सहयोग हो सके, हमन पूरा सहयोग देबो। और ये बहुत ज़रूरी है कि प्रशिक्षित कलाकार, प्रशिक्षित निर्देशक आही, तो बहुत अच्छा फिल्म बनी। ओकर से पहले मैं चाहता हूँ कि प्रशिक्षित निर्माता भी आए। निर्माता मन ला भी फिल्म निर्माण के पूरा प्रशिक्षण लेना चाहिए। ओकर बाद में फील्ड में आना चाहिए कि काबर कि अपन पैसा ला काबर बर्बाद करत हो। पैसा बर्बाद करे के बात नहीं है, अच्छा फिल्म बनाना बहुत जरूरी है। पैसा तो लगथे, हर पिक्चर बनाए में पैसा तो लगथे। रिटर्न आ जाए ओकर, अगर प्रशिक्षण होही तो बेहतर काम करही और बेहतर ओकर रिजल्ट निकलही और बहुत अच्छा आ जाही। सतीश भैया के मन के का बात है, आज मैं कपिल शर्मा बनत हूँ, तपेश जैन के बारे में का कहिबो? तपेश जैन ग्रेट है, ग्रेट है, ग्रेट रही और हमेशा ग्रेट रही। धन्यवाद आप मन के प्रेम। और कोई आप मन के बात आपके दिल में आथे तो वो भी चाहता हूँ मैं। बस जैसने मोर पिक्चर ला हिट कराए हो भाई, वैसने जतका पिक्चर आवत है, अभी मंदरा जी आने वाला है, उहू ल बढ़िया देखो। ससुराल आज जेमे प्रोग्राम में आए हो आप। ससुराल आए हैं, ससुराल ला भी हिट बनाओ, ओकरो गाना बहुत बढ़िया गाना है, सुने ना। रंगोबती आत है, पुष्पेंद्र भैया के बहुत अच्छा। मोला तो बोला नहीं दे जी। ती बोल रहा था। रंगोबती आत है, I love you आत है, हाँ, लव दीवाना आथे, सब एक से एक बढ़ के पिक्चर आथे। ये साल बहुत मजा आई अपन ला। तो मोर तो बात ऐसी है भैया कि मैं हा ज़्यादा बोलता हूँ, पुष्पेंद्र भैया भी बोलथे, मैं हा ज़्यादा बोलता हूँ, सामने वाला कम बोलथे, लेकिन आपके कोई अउ बात है तो वो भी कर सकते हैं। ऐसे लगता है कि हम तोर इंटरव्यू करत हन। ऐसे नहीं होना चाहिए। तहीं हमारे इंटरव्यू, हम लोग, हमू ल बोले दे कर भाई कुछ तो। आपके पास में माइक दे दे हूँ मैं, आप मन जैसे बोल सकत हो, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, सतीश भैया के प्रेम हवे, एकर सेती आप सबके मया बने रही हम के प्रति। जय जोहार, जय धन्यवाद। मोर साथ में दिनेश साहू भी है, ओकर लिए भी धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।